सब संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं पुष्पा ध्रुव, मोर चैनल पुष्पा ध्रुव सीजी ब्लॉग म आप मन के मैं बहुत बहुत स्वागत करत हूँ। संगवारी हो, दोपहर के टाइम हो गए हे, अभी 3 बजत हे और धूप ह बहुत ज़्यादा हेवय, लेकिन मोला मतलब कुछ मतलब काम करथौं, वो काम ह अभी पेंडिंग हे, तो मोला काम करे ल जाना पड़ही। तो आप मन मोर ब्लॉग वीडियो में बिल्कुल बने रहो। तो मैं जात हूँ कंचनपुर और एथी बर रख ले हूँ कागज पाथा ला। तो चलो संगवारी हो, फिर हम पहुँच के आप मन ला दिखाथन। हैं? अब मैं पहुँच गई हूँ अपन संगी घर। और इहें मोला रुक के करना है काम ला। शशि, अब मैं ह मोर सहेली घर पहुँच गे हवन। अउ पहुँचे के बाद म हमन ह दुनों झन मोबाइल म, यानी कि समूह के महिला मन ला लोको एप्स म एंट्री करत हन। अउ बता, का का करत हस तेन ला? बता ना। संगी हो, हाँ। हमन ह दुनों झन एक साथ बैठ करके लोको एप्स म सदस्य मन के एंट्री करत हन। हाँ, अभी बहुत टाइम तक हमर एंट्री काम ह चलही, तो आप मन वीडियो म बने रहो। ए दू झन मन जाही समूह बनाए ला, अउ हमन दू झन मन करबो लोको एप्स म का एंट्री। अभी करत हवन, बहुत टाइम हो गए करत, ई मन अभी जाही, है ना जी? हाँ। ये जाहा। अउ कंचनपुर त कहीं ना भाई, कंचनपुर जाबो कहिके। हाँ। काय खेलत हा? काय खेलत हा? अब मैं काम बूता ले आ गे। काम बूता ले आ गे। बने तो आ गे। अभी, अब आए के बाद में मैं देखत हूँ, ते दादू मन ला खेलाए ला नाने हे, है। अब ये लइका खेलात हे, लइका मन बढ़िया खेलत हे। ए नोनी, ओ दे रोए लगी। अब गुस्सा जाथे नोनी ह। ए देख, ए दे नोनी। देख तो नोनी। हाँ, रोवत हे। रोवत हे। रुद्र घला रोवत हे। आ, आ बेटी, आ। वो देख, बिट्ठू लगा पर। अउ हवा गर्रा ह चालू हो गए हेवय, पानी ह ना लगातार गिरत हेवय रोज के रोज। अउ हमर गांव म होवत हेवय शादी, अउ शादी वाले घर ला पाही हवा पानी गिरत हे तेन ह। एती बर चालू हो गए हेवय हवा करे ला। हाँ अम्मा, हाँ अम्मा, का रखे रे मोबाइल या में? गिलास में? काय? काय चीज रखे हे? मिठू का कहत हे वह? नोनी ल देख के। अम्मा। ओ दे, ए दे नोनी, ए दे, ए दे। अम्मा। खउआ दे दे रे, वासनी ला। खउआ लतरा के पेट पूजा हव। टेकिया के। दे ना। टेकिया के का फेंकथे तो? फेंकथे तो एक का तू दीठा दे ना भाई, लइका खेलाए ला आए त खउआ धरबे। हाँ, टेकिया के नहीं धरा हो। हाँ, तो एक का दू दीठन ला दे ओला नहीं। हाव, हाव। हाँ, चल खा, खा बेटी। शाम के टाइम हो गए हे, हमन ह हमर सगा पारा होवत हेवय शादी, तिहाँ जावत हवन अभी। सामान दे बर जावत हवन अउ खाना खा के घला आबो। चला हेमलता ल घला बला लेथन ना। चला हेमलता। सगा पारा चला खाए ला, अंधियार होवत हे इंखर घर में, लाइट ह नहीं हे। कहाँ है वो? मौसी है? चला, चला आवा। अउ संगवारी हो, अभी रात के बज गए हे 8 अउ मैं आ गई हूँ अभी अपन किचन में, काबर के अउ झन मन गे रहिन खाना खाए ला सगा भाई घर, अउ दो झन मन नइ गे रहिस हे खाना खाए ला, तो ओखर बर खाना बनाए ल पड़ही मोला। अउ आप मन जैसे कि आज के वीडियो में देखे होहा मोर आज के काम काज ला। अब मैं खाना बना डारी हूँ, मैं हा भात बस बनाए हूँ, सुबह के सब्जी में मैं हा दे दी हूँ। मिट्ठू ला ही ना दे दा। ए दे दे। ले आ। अंधियार अंधियार हे। एह सीढ़ियेच म बइठ के खाथे। ऊंच असन के सीढ़िया म बइठ के खाथस ना। खाथा वही में। ऊंच असन का। मिट्ठू ला? मिट्ठू ल देहूं ए दे। एहू देखत हे। टाइम हो गे ना एकरो। अउ मैं आ गेंव सोए बर, अउ सोए के पहिली मोला एमा भरना पड़ही कूलर म पानी। तो चलो फिर कूलर म पानी भरथन। अउ गर्मी ह बहुत ज़्यादा बढ़ गे हेवय, मतलब पानी गिरत हे तभो गर्मी ह बहुत ज़्यादा हेवय, त कूलर म पानी भरे ल पड़हीच। तो अभी मैं ह पानी भर देहूँ। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल मोर छोटे से वीडियो ला देखव अउ चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर देहव। आप मन ला हम कल नया ब्लॉग वीडियो में मिलबो, तब तक के लिए राधे राधे।